सुणै सै के? आड़ै आ एक बै। के सै? वकील का फोन आया सै। फिर के कह था? न्यू कह सै भाई, पैसा का इंतजाम कर ले, ना तो भीतर जागा तू इब। जो अपने पीसे थे, उन तै तो केस लड़ लिया, इब और पैसे मांगै सै वो। फिर और पैसे कित तै आवैंगे? पूछ ले किसे नै और नै। अर किसी बावली बण रही, किस तै बूझ ल्यूं आड़ै? आड़ै कौण देगा इतने पीसे? तो फिर? फेर के? तेरे गाम में जो किल्ले सैं वो बेच दे, इब ओड़ै कौण बोगा उननै? तेरा भतीजा जीवै था, तेरे माँ बाप तेरे भगवान नै प्यारे हो गए, प्यारा तेरा भतीजा भी हो गया। तेरा भतीजा जीवै था, एक अठन्नी ना मांगी, मन्नै न्यू बेरा भाई वो बोलेगा भाई तन्नै। इब तेरी भाण सै, उसनै 10 साल होए हक बेची, मैं तो इब कहूँ सूं। थारली बड़ी कर ले, भतीजा मर गया, छमाही भी होगी, जमीन किस तरह बेच आऊंगी? तन्नै तो सुक्खा सुक्खा मुँह तै बात कर दी, क्यों मेरा परिवार कोनी, मेरे चाचे ताऊ कोनी? मन्नै ओड़ै ज्योति काढण नै भी तो चाहिए, मेरा तो ओड़ै राह बंद हो जाएगा। किस तरह बेच दूंगी मैं जमीन? तन्नै तेरे चाचे ताऊ आच्छे सैं के मैं आच्छा सूं? जूती तू आड़ै काढ ली, तू ओड़ै क्यों काढै है? हैं? मैं जेल में जाऊंगा, दाल पीऊंगा, आच्छा लागूंगा? बता। फिर जमीन बेचण तै के नाम से तै पैसे आ जाएंगे, मैं आड़ै आराम तै रह लूंगा। मेरे पै कोनी बिकै जमीन। नाटी, काम कोनी चालै, नाटगी तू। अरे अपणा हक सै, जिब कहूँ सूं, ना ना हक और तो मैं क्यां नै कहूँ रे। खुद के काम खुद तै चाल्या करैं, दूसरे के घर तै ना चाल्या करैं। देख ल्यो भाई, या रांड मन्नै शिक्षा देगी भाई। क्यों? तेरा और तो किमे ठिकाणा सै कोन्या, और किमे बच रह्या सै के? आड़ै मैं बच रह्या सूं, जिसकै तू रहवै है। और मैं भीतर चल्या गया, तू किस करेगी? बाबू ठीक कहण लाग रह्या है, छोटा मोटा केस ना लाग रह्या, ट्रैक्टर तळै आगे माणस मर रह्या है, अर उड़ै इब काम भी के उन किल्ल्यां का? बेटी, काम क्यां तै कोनी, के कोनी ओड़ै, न्यू तो बता दे। मेरी मौसी नै कै साल होगे बेच कै आई नै, हैं? शहर में कै तै प्लाट ले लिए, दो तीन नई गाड़ी ले ली। तेरी मौसी तो कुआं में पड़ेगी, मैं कुआं में ना पड़ूं। तो दोनों एक पेट तै जाई हो तम, दोनों का बराबर का हक सै। या कोनी मानै किसे साले की भी या। ये आंगली पांच सै अर पांचवां में समझ न्यारी न्यारी सै। मैं ना करूँ यो ऐसा गलत काम। क्यां तै कोनी करै, तू न्यू बता दे ना, क्यां तै कोनी करै? कोनी हो मैं तो। धोखा तो खो दूंगा तन्नै आड़ै। कदे सोचदी हो? या कोई बात थोड़ी ए सै। तो माँ तू भी तो नहीं मेरी सौ बात है, के बात है? चली जा अर किल्ले बेच आ, बढ़िया रहेगी और पैसे ल्या। वकील ना माँ, ठीक सै। थोड़ी बहुत फीस ना मांगते, लाखां रुपया फीस के जा हैं। इब कड़ै तै जाओगे फिर? मेरा तो जाडा चढ़ रह्या, फोन आया बस है, मन्नै भीतर जाणा पड़ेगा। ये ढूंढ बेच दो फिर, और के रहो, माँ तो जाओ कोन्या। ढूंढ में की पांडा कोनी छूटै बेटी अपणा तो। बस ये किल्ले बेच देगा, फिर के बेचेगा? फिर एक बात बता दे, मैं के मुंह लेके जाऊं अर किस तरह कह दूं अक भाई मैं या जमीन बेचण आई हूँ? सै कोई जवाब? अरे अगली बात और बात, अक आणा जाणा सब किमे बंद हो जाएगा के? अरे हमनै भात कोन्या भरवाणा, और भात भरया तो किल्ले बोए सैं। ये बड़ भात रह गया, हम क्या आग लगावां बड़ भात कै? टाळा कर देंगे यानी कि। और मेरे भाई आ जाएंगे, राह भर जाएंगे। बेटा, बता। तेरे भाई बेशक आ जाओ, बड़ भातियां ही फिर भी जरूरत पड़या करै। क्यां की जरूरत पड़ै सै, आच्छी बात करै सै। आजकल तो भाती ना आंते जब भी ठीक है, वो तेरा काका आला पाले है ना, उसका अच्छा बहुत सै, आग लगाई लागै सै, वो लेगा ना, तो न्यू तेरी बड़ाई सै भाई, ना मैं औरां नै दूंगी, ना तू, मैं बिकवा दूंगा, प्योर बोल। और मिनटां में किल्ले बिकै सै। पहल उनकी कर दे तू। बस, उनकै न्यू तो हो जाएगी भाई, छोरी नै म्हारी तै बूझी सै, बिना कही कोनी बिकै। इब तो उनकै यो था, अब कोई भी कोनी रह रह्या, म्हारे तै दे के जाओगी। 12 किल्ले का ठेका खाया करते, वो भी कोनी लिया तन्नै तो। देख ले। कमा कमा के तो दिया उन तै। दे रोवै सै, मैं न्यू कहूँ सूं। मेरे पै कोनी हो यो गलत काम। क्यां तै कोनी हो, न्यू बता दे ना। क्यां तै कोनी हो, क्यां तै कोनी हो, न्यू बता दे, क्यां तै कोनी हो, हैं? क्यां तै कोनी हो? तो माँ मान्या जा, मर्द माणस की इतनी तो मान लिया करै लुगाई, तू भी कति ढीठ हो रही है। चली जागी नहीं जागी? चली जाऊंगी। फिर पहले मान जा रे। के गमला ठाम रखे हो? तेरी माँ ना मानती तेरे बाबू की, बता। भाई वकील का फोन आया था ना कि बेरा कोन्या, और भाई पैसे मांगै सै। बेटा। ये मन को सु किलड़े सै भाई, बे क्या होगी गांव वाले? तेरा बाबू न्यू कह, तेरे पीर की जमीन बेच आ। तो फिर माँ तन्नै रोणे की जरूरत सै? उनका लिया फोन है, वो न्यू कह हम को राखां जमीन। सुखबीर था इतना ठीक था, वो तो हम जमा भी कोनी लेवां, रपिये वो दे देंगे। ले बस है। बस तन्ने जाणा अर साइन करणे अर आगला नाम तरवाणी है। ले, इब तू बस। किस मुंह तै कहूँ, किस मुंह तै कहणा भी कोन्या तन्ने। अरे या मीरा बाई बणे सै घणी, न्यू सोचै मेरे बरगी सूधी कोए कोन्या। मेरी बात सुण मन्ना, आज टेम है और चल चलांगे। ये थोड़ा जाणना आया। चल भाई। हाँ, चल। इब के खासा मरया सै, जीऊं सूं मैं, आंसू गिरण ना री। बता, और कोई बोणिया ना बात ना, मेरा पांडा छूट जाएगा। और जेल में मन्ने तो नींद भी ना आवे, के रा किसा खाणा देंगे, किसा नहीं देंगे। और भगवान की तरफ कोई जिंदगी रही, सुख तै जी लूंगा। सही काम हो गया, पांडा छूट गया। वकील 4 लाख रुपये मांगे था, 6 दिया आया, कटी बीमारी एक और ने। ठीक सै, उसकी तो कटगी बीमारी। मेरी ये पोछा मारने की उम्र सै, या बहू किमे हाथ कोन लगवा दे। क्यों रहा तेरा? क्यों? आच्छी मोटी ताजी रही, बता। बस। हाड पाट रहा तेरा? या देही सै ना बीमारी तै फूल रही सै। इसमें हाड पाटण वाली कौन सी बात सै? मेरा जी जाणै जुकर मैं पोछा लगाण लाग रही हूँ। मैं तन्ने बताऊँ स्याणी, किमे काम कर लेगी थोड़ा घणा, घणी ठीक रहेगी, जुड़गी ना, मुश्किल हो जाएगी जमा। हाँ। ना क्या जुड़ न्यू कहा करें ना, हाथ पा चाल दे रहे हैं, उतने ठीक होया करें। तो इतना भी कोनी, तड़कै तै सांझ टूक खाण की फुर्सत ना लागे। काम भी उम्र के हिसाब तै बण्या करे, न्यू नहीं। रोटी खाण ना ही रे, और कुकर खागी, सवेरे खाई थी रे। अच्छा, इसका मतलब रोटी भी छोड़ दूँ इब? रोटी भी दूभर होगी के मेरी? फिर काम दूभर हो गया। तो मैं करण लाग रही हूँ ना काम, वो करया करे भाई, ठीक सै, देही मांगे तो कर लिया, चाटकारा लगा दिया, ताता पाणी धर दिया, थोड़ा बहुत डांगर ढोर नै तो खुट्टा बदल दिया, यो होया करे बूढ़ा आदमी का। न्यू कोनी अक उसने क्यां काम की फुर्सत ना लागे, 2 मिनट बैठण की फुर्सत ना लागे, गोली लेण की फुर्सत ना लागे। बहू तो पहले भी आई थी और जमीन के बेच के आई सै, तेरा तो रोणा पड़ रहा है। तू तो न्यू सोचै सै, बस सारा सब किमे काम छोड़ दूं। अरे काम तो करणा ही पड़ेगा। अरे भगवान की दया तै 16 दिन आए, इसनु समझ ले, सुख तै दिन कट जाएंगे, के दिक्कत आ रही सै? और तेरा काम ना बनता हो ना, तो मेरा मुंह फूक दे, एक नौकर लगा दूंगा, चाय भी, रोटी भी, सब किमे बना देगा। और ये जमीन बेचा पाछै नू देख कितना जी सा आ गया। देख, कै ढाल की तो लाइट सै, कितना बड़ा गेट लाग रहा है, गांव में कौन लाग रहा है इसा? और देख, वो बजावां की, वो चिटकणी सी, हैं, नू कह सै, "खिन्नू, बाहर आओ", हैं, आवाज मारे है, घंटी। और कुछ? और कुछ के? अरे इसी जिंदगी तो वो इंद्र के खाड़ में मिल्या करे। मैं तो न्यू कहूँ सूं, सरग नरग ऊपर कोन्या, मेरा तो परमात्मा ने आड़े सरग कर दिया। बस मन्ने सारी सुण ली ठीक सै। पोछा मार लियो इब। मार ले, फिर आंसू क्यों गेरे सै? इब कौन मर गया घर में? क्यों कसुण करे सै? मैं तो किमे कसुण कोनी करूँ, मैं तो अपने कर्मां नै रोण लाग रही हूँ। कर्मां नै रोया हो सै। अपनी जमीन थी बेच जाई तो फिर के हो गया? के बाबा जी की बेच दी? नू तो होना चाहिए, मेरा पति देव घर नै सलामत है। तो ना तो सड़क के पीछे पाओ ओड़े। बिकली बैकली के जमीन का रट्टा पकड़ रख्या था नहीं बे? तेरा दुख यही हो रहा है। मेरा तो किमे दुख कोनी। ना को। कॉफी बना दे मेरे खातर बढ़िया सी फिर। दूध पाट गया। हाँ? दूध पाट गया। फिर तू मन्ने बता दे रे। ये बता दे रे। इतना तो मेरा न्यारा राख दिया कर, दूध पाट गया। काढ के ल्या होने घेर मत है। जिद्दे डोलूं न्यारा टेक दिया कर भर के। मेरे पे तो तन्ने विश्वास कोनी, अक रांड पाणी गेर दे मेरे दूध में। चाहे कितना ही निखड़ू राख ल्यो। दूध की घर घालूं सूं। बता इब के तू धरती ने मोदी मारेगा पी के? मैं ले आऊंगा दूध, घणा ए दूध मिले सै, पैसे द्यो, कितने दूध ले ल्यो। हाँ, पैसा की तो थारै कमी है कोनी इब, और क्यां नै कमी होती, लोगां की जमीन पे ऐश कर रहे हो। के कर है? के करण लग रहा है? अरे उसका बयाना लिखवा के आणा प्लाट का। क्यां का? वो प्लाट नहीं ले लिया। हाँ। कौन सा प्लाट लिया? हमने बता भी दिया करे। अरे भ्याणी ले लिया सेक्टर में, बढ़िया प्लाट है एक नंबर का, चिंता ना करे तुम। जिस दिन के ये रुपये आए हैं ना, उस दिन के खिंडान लाग रहे हो कि भाई क्यां ही बट, कि भाई क्यां ही बट। खिंडान क्यां तै लाग रहे हैं यार, काम की चीज लेने लाग रहे हैं। काम की चीज लेने लाग रहे हैं, क्यां खातर है? फिर यो घर ले लिया था और प्लाट की क्या जरूरत थी? अरे ओ बावली बूच है, ये रुपये उरे धरे धरे घटेंगे, बधें कोनी, और वो प्लाट लेके गेर देंगे ना तो दुगने रुपया का हो जाएगा। या बात तो मेरे समझ ना आई। ठीक सै प्लाट ले ले, पर नाम मेरा होना चाहिए। देख वो, यो घर तेरा नाम है, प्लाट मेरा नाम करवा दे। अरे प्लाट तो तेरे नाम करवाणा पड़ेगा, उसमें आपणे भी तो बेनिफिट्स है। हाँ, टैक्स टुक्स कम होवै ना लुगाई के नाम करवाण तै। मेरा तो सारा है। हाँ, तो ज्यादा ही तो होती, और के मन्नै छाती पे धर के ले जाणा हो। आवा तो काम अपणा ही, अपणे बाळकां का काम आवैगा। एक बात तो सुण ले, इस प्लाट का तो आज बयाना दिवा देंगे। हाँ। एक हिसार और पड़्या बताऊँ, ठीक टुकड़ा है एक नंबर का। तो ठीक सै, वो भी ले ले, पीसे का तो घाटा ही कोन्या, चाहे कई प्लाट ले ले। कह क्यों कर ले ले, 1 करोड़ के लोग बनेगा यो। सच्ची? तो? चाला है भाई, बता। तो फिर कोई बात ना, देख लिए, वो सूत था हो तो ले लिए, ना तो टाल मार दिए। दोनों प्लाट ठीक रुपया में आ जाएंगे। तो ठीक सै। 50-55 लाख रुपये इसको ठीक लगवा दिए। हाँ, तो सही तो है, देखिए, वो ढूंढ था, रहण का था वो। अरे, वो तो ठीक पड़्या था वो, काम देवै, उन रुपया का एक और प्लाट हो जा रे। तो वो भी तो बेच दिया, वे भी तो रुपये काम में आवैंगे किते, रला ले इन प्लाट प्लूटां में उन्नै भी। हाँ, 3 लाख रुपया में प्लाटां में रलेगा, तू दिमाग खराब ना करे। अरे, मैं तेरी माँ नै कहूँ थी, सारे टेंडे टेंडे करे जाए काम नै लेके नै। तो हमें है ना, घर में लक्ष्मी आ रही है, रोला रद्दा मत ना रखो। तेरी माँ का रोणा पड़ रहा है, वा तो न्यू सोचै है, जो मेरे रुपये हैं, ये बरतण किसे लाग रहे हैं। कुछ सही बात कोनी, बुढ़ापा में दिमाग सटक रहा है उसका, धमका दिया करे। न्यू तो बाबू भी कहवै था। हाँ। मेरी धमकाई कड़ै मानै है वा, बाबू के काबू में आवै है, बाबू ए टेक्या करै उसकै लिकड़दी बड़दी कै। चलो, यो काम तो सही हो गया। ओ यारा, ओ यारा, जीने न देगी ये जुदाई, हो यारा, जान पे मेरी बन आई। जीने न देगी ये जुदाई, ओ यारा। माँ। तमन्ना। क्यों है लाडो, के बात होगी? अर फोन भी ना करया तन्नै, के बात? बात तो इतनी बड़ी थी माँ। बात इतनी बड़ी थी? मैं न्यू सोची घरां जाके ही बता दूं। के बात? पटेल की तबीयत बहुत ज्यादा खराब है। न्यू के हो गया? रो ना, ना। बता मन्नै पहली के बात सै, के हो गया इसा? उनके गुर्दे खराब हो गए माँ, और रुपये लागेंगे बहुत घणे। मन्नै रुपया की जरूरत है माँ। हाँ तो रो ना फिर यार, रुपया की बात सै ना, तो फिर रुपये ले ले, आ जा। चल और बैठ खाट पे। सुणै है के? सुणै कोनी? देख, तमन्ना आगी, खड़्या हो एक बार। बाबू, राम राम। हाँ, रो क्यां तै है? के बात होगी? रो के? बटेऊ बीमार हो रहा सै और उसके गुर्दे खराब बताए छोरी नै, पैसा की जरूरत सै। गुर्दे खराब सै? बाबू, 3-4 लाख रुपये चाहिए और छात भी इसी हो रही है, कती पड़न नै। मन्नै तो थम ही देखो, और तो कोई सै भी कोनी, किल्ले भाई, उन धोरै चली जाऊं। तो फिर बेटी रोणा बंद कर ना तू। सारे रिश्तेदार ही सही है। पैसे तो बेटी मेरे पै भी कोनी थे और तो। क्यों, कित गए? तन्नै बेरा कोन्या, ब्याणी प्लाट ले लिया प्रदीप नै। फिर? और या कोठी बणाई, तन्नै बेरा है, लागी इसमें। तो के सारे लागे, कट्टा भर के आया था रुपया का तो, और फिर प्लाट पाछे ले लियो, छोरी नै जरूरत सै, बटेऊ मौत के बेचारा झूलण लाग रहा। बाबू, रुपये इतने बड़े हो गए के? बेटी ले, पीसा की जरूरत सै तो ले, पाँच एक की साथ दे दूंगा मैं। बाबू, चार एक में चाल जाएगा काम, किमे मेरे धोरै भी है लाख 1.5 लाख रुपये। आए, तेरे पै 1.5 लाख रुपये सै, पैसा की बाथ भरी बैठी सै, और मैं 5-4 हजार रुपये दूंगा तो उसका के सहारा लगेगा ये? बाबू, 4-5 लाख रुपये की कही है मन्नै। 5-4 लाख रुपये की कही है? है चाल तू, 5-4 लाख रुपये दिया करें, कितना होंगे? क्यों? क्यों? कितने क्या तो कोनी आवे? हाँ, मामा का तो जो रुपये आए, वे कित गए? फालतू ना बोल रहा है। क्यों कोनी बोलूं बाबू? तो हमनै काम कोनी, 70 काम सैं पैसा के। तो मन्नै भी तो अड़ रही है, मैं भी तो अड़ी में ही आई हूँ, मेरा के हक कोनी बनता? मेरा भी तो मामा लागता होगा। अब फिर तू ब्याह दी थी, दी फूक दी, ठा गया नोड़े। फिर तन्ने भी तो तेरा छोरा ब्याह रख्या, तू क्यों मारने मारने लाग रहा है? तू तो फालतू बोल रहा है ना, इंदिरा गांधी ना बना ना, डोका मार के जागा नाट के। हाँ। मेरे को काट जाना से। पैसे मांगे ना छोरी ने, पैसे दे दे। अठन्नी कोनी मिले। पाटण तै काम ना चाले। बाबू, तेरी छोरी होंगी ना मैं, आ कितना ठा के ल्या रहा है। फिर छोरी से 5000 रुपये देना है रे। अर आदमी मर जाएगा जब, जब आड़े ना आके कढूंगी। आ फिर गाम राम बढ़ाए से, ले लियो गाम में, दे दियो किसे के, कोई बात हुई कोई? तो माणस है कसाई, बाप का तो नाम ए कोनी दिखदा, मन्ने तो लागे है बाप से यही सा इसा। बाप आले मन्ने सारे फर्ज निभाए हैं, इसका ब्याह करया ना, 5 तोला सोना घाल्या था, कदे सोच दियो, और पाछा तक कर्जा पाड़्या से लोगां का। फिर दुनिया पाड़े से, तन्ने अनोखा काम करया से, के जाम्या बिना जी सुक्का था टाल कर दे रे। भाई, ते तो न्यारी बात लिकड़े से। न्यारी भी मैं काढ दी बात है। ये किल्ले के डिगा के आई से भाई, ये कागज के टुकड़े इसे म्हारे घर ना बड़े से, आपकी चौधर नु चलाओ, हमने किस बड़ चालना, किस बड़ नहीं। बोल बाली रह अगर बढ़िया रहेगी। बोल बाली क्यों रहेगी बाबू, हिस्सा तो मेरा भी है, मैं मेरा हिस्सा लेके जाऊंगी। हिस्सा, हिस्सा और हिस्सा, हिस्सा तेरा परला घर में था, उसकी कड़ी टूटी पड़ी से, बेशक ले जा, तू की डंड मांगे से म्हारे? माँ। के बेटा, बाप कोनी यो। वा भी जमीन ही होगी, रुक जा, वा जमीन से ना, वा बेच दूंगी, वे रुपया वे दे दिए। ठीक से। तेरा इतनी जगह बाटा होगी, उसमें एक नान घर बनाएगा, चकते बेच ली उसने। ठीक है, सारी को करा जाएगी तेरे, ये तो हमने पाछा लिया से। तो फिर पाछा लिया तो उन पीसे, जितना का यो लिया उतने पीसे दे दे इसने। इन्ना चाह प्याओ तो प्या दे, बढ़िया रहेगी छोरी ना, ठीक से। ना तो चली जाएगी, बीमार से तो वो बटेऊ संभाल लेगी उसने। तो बीमार भी जिब्बे जाओगी, जिब पैसे देगा। म्हारे में कोन्या ना भी, बता दी तेरे ते। बेबे, इस ते क्यों मुंड मारण लाग रही से? तेरा भाई आ जा से, उससे बात कर लिए। आ चल भीतर में चाय पानी पी लिया जा। ये एसी चला दे, मेरे पसीना आ गया। कौन रहा था मेरे पर गर्मी में? चलाऊंगी तेरी खातर एसी, डट जा। पैसे दे, पैसे दे भाई, करड़े काम मरे से। आज शाम में दूंगा तने ले लड़ी, आशा। आई साढ़े मुंह उठा के ना। के करण लग रही है? अरे, थोड़ा कॉफी पीना जी कर रहा था। धर दी अलमारी में। ये हाथ दे गेरेगा के? अरे वो गए जा रहा था, उसका किराया भाड़ा लग गया था और किन पीसे दिए थे। काम बन गया रजिस्ट्री वाला? सही बन गया काम तो। ये बच गए रुपये? हाँ। ठीक से, इन्हें तो धर दूंगी मैं। अरे एक बात और, तेरी बेबे आ रही है। या किसने बुला दी? आपे आई है रोंदी पिटदी, भूंड डाल। अक बाबू, थारा जमाई मरण नै हो रहा है, पीसे की जरूरत है, 5 लाख रुपया की साथ दो। भूंडे डोंडरे करे हाँ ये पाछे। और बाबू ने तो आडे हाथा ले ली थी, पर तेरी माँ ने वो बिठा रही है उन्होंने, कहे, "बेबे, इसका हाथ में के है तेरे बाबू का, तेरे भाई नै आण दे, उस तै करिए बात, वो देवेगा रुपये।" इब देख लिए के करना है। कुछ से कोनी रहा उसका, बिजली कोनी पड़ रही मेरी सासू का। या जित्ते ब्याही है ना, उसे दिन का खटेबा चाल रहा है तो ये भी नहीं पीसे दिखे हैं। हाँ, यही बात तो, ये भी छोरी ने रुपये दिखे हैं, बाट देख के आई है। अक के कह रहा ना तो घर भी बना लिया, रुपया ने भी काबू करगे, मेरे ते गिननी नहीं दी। इब किमे ना किमे तो बहाना मारेगी, नू सीधम सीध क्यूकर मांग लेगी आकर रुपये? ओड़ा किमे दिक्कत हो जांदी ना, जद मैं जांदा, उनका खेत में पानी लगाण मैं जांदा, और वो पी के दारू आड़े किलकी मारदा, उसती हम डट दे। के मतलब होया, ये पीछा पाके दूसरे का? और नू बता, कै बार आपां ने जरूरत पड़ी और आपां गए उड़े, अक भाई थोड़ी बहुत म्हारी साध दे, जब इसने साधी कदे। अरे इनकी तो छोड़, खत्म है तो। तो इब तू के कहोगा? वा तो बिठा रखी तेरी माँ ने। तो कह दूंगा मैं सीधा मुंह तो है, बेबे चली जा, पुराने दिनां ने याद कर ले, भाई ती भी नाटी थी तू, कौन पीछे ब्याह तो भाई, और तहने उदन नू लगा ले ताजी जीरी बेच रखी थी। न्यू बोली के मामा इसका है, मेरा के मामा कोनी, मेरा के हक कोन्या, अब मेरा भी हक दो। और परले घर में तो भी हक मांगे थी, पुराने घर में तो है। और पूंधड़ पाड़ दियो तम म्हारा, एक कन्नी को देवान को, ये बार त्योहारां आया जाई से ना, या और बंद हो जाएगी और कोथली भी ना तरसेगी। तेरी माँ करवा रही है सारा खटेबा, रुपये तेरी माँ के हैं, इब तेरी माँ तो घमंड दिखावेगी, अक हाँ बेटी मैं दिवाऊंगी। वो ताई मरी, इस माँ की रहती क्या कौन कट दिया, मर बना झंडा के हैं सारे। वो तो दिन आवेगा जद आवेगा, अपना संभाल ले, ऊपर से दोनों माँ बेटी। इन्हें धर दी दूँ। हाँ, मैं तो बनक भी ना लागण दूँ। हाँ। पहले इन्हें अंदर रखो। ये सारा पानी खिंडाओगी, मोटर भी कमजोर है से। आ गया भाई। आ गया भाई, मैं तो ठीक ठाक से दूँ। हाँ, ठीक तो के हूँ, बता दी होगी माँ ने। के दिक्कत चल रही बटेऊ का? भाई, गुर्दे खराब हो रहे हैं और रुपये चाहिए, बाबू तो नाट गया, ये मन्ने तेरे ते ही उम्मीद है। तो ये बनू आग लगाने में रुपये कितना होंगे? भाई आग लगाण नै है रे। तो और के, वो किमे बाहर भीतरा खाए बिना रहंदा कोनी, पिए जा उड़ै दारू, रोटी तो खाणी कोनी, मरा कोनी का वो एक दिन, देख लिए तू। नू बोल्या करे। तो नू बोलण आला के, या तो करा होगा अपने। तेरी भाण विधवा होवेगी। बेबे, कौन बोल्या करे नू अपणी भाण के बारा में? मेरी बात सुन, नू धक्के तै विधवा होगी तो होएगी। अरे तो धक्के तै खा पी के मरण ला रहे हैं। इब नू बता, या तेरी हथेली सै, इस पर तू जहर धर के नर नू फाका मारेगी ना, तो यो के करेगा, बचावेगा तने? तो भाई बीमारी के किसे के बस की बात सै? धक्के तै ला रखी। बात ना, होगी गलती, इब आगला तड़पण लाग रहा है। के भर ली तेरे भाई नै आह? क्यां की आह भर ली माँ, यो के बाबू नै पीछे बतावै है, उसे जिसा यो है। के बात सै रे? आग लगाण नै कोन्या रपिये, प्लाट लेण नै है रपिये। तो फिर अपणा छोरी जीजा का इलाज कराण नै कोन्या रपिये, पर बहू नै शॉपिंग कराण ताईं है रपिये। भाण विधवा हो जाएगी, वो चल जाएगा, पर बहू की इच्छा पूरी होणी चाहिए। जब उसनै नाट गया ना, तो बेरा ना के हो जाएगा। वो के ल्याओ सै बेबे, बता दे, कदे बाहर तै लफाफे आए तुम्हारे ढूंढ में, जिसा रूखा सूखा सा। अरे तू ले जाण लाग रहा रोज की रोज उसनै बाजार, लिफाफे की जरूरत कित रहेगी? घणी ताका झाकी नी करया करे हैं, ठीक सै? इसे कारण तै तो हम न्यारे पट रहे सो, नहीं तेरा जेठ में कोई कमी कोनी, 16 आना माणस सै। के मन्नै जेठ चाहिए भी क्यां नै? नू तो बता नै, मेरा आदमी तो खाट में पड़्या है। अ तन्नै ढूंढ पड़वा दिया उनका, आप कर आप संगवांदे हुए, अर आएगी तू धरना धर के बैठ गी। इनके घर का मैटर सै यो, तन्नै पीसे देणे के ना देणे, न्यू बता दे। इसे सारे आला माला लगा दिए हैं। दो प्लाटां की रजिस्ट्री होणी है, एक की तो करवाया आज अर एक की 4 दिन पाछे। रुपये लागेंगे माँ। रुपये तो सै इस धोरै माँ, पर मेरे तै देण नै कोनी। बेटा, तेरे तै या उम्मीद कोनी थी, तेरे बाप नै तो सुणा दी थी, अक भाई तो है ना, भाण का साथ दिया करे। नू ना बेरा था भाई भी नू धोखा में राख्या करे। साथ उनका दिया जाया करे है जो बिना साथ के हों। अरे इसका तो गेल्यां परिवार खड़्या था, धक्के तै उड़ै जाके नर नाश कर दिया। और वो ब्याज पे ही दे दो रुपये, नू नहीं तो मैं थारा ब्याज समेत उल्टा कर दूंगी। तो तेरे सासरे में क्या आग लग रही, रुपये खत्म हो रहे, और ले ले ब्याज नै। और तू दे देगा तो क्या हो जाएगा? कोनी। कोई बात कोनी। क्यों कोनी माँ कोई बात? मेरा के हिस्सा कोनी? मैं मांग के खड़ी होगी तो कित बड़ेंगे ये? क्यां का हिस्सा? सब क्यां का? जुकर माँ लेके आई है मामे का, तो नू ही मैं मांग के खड़ी होगी तो कित बड़ जाएगा तू, नू बता नै। माँ और का तो मलियामेट हो रहा था, जिद लेके आई सै, जे इस ढूंढ का मलियामेट हो जाओ ना, फिर तू ले जी सारी जमीन नै, कुण रोकेगा तन्नै? देख के भुंडा बोले सै, बोल तो सुणा ले। के गलत बोल्या हूँ? सारे ये गलत बोले है, कौन से ठीक बोल रहा है? और तेरे चाचे ताऊ थुए भरता रहे, तेरे दादा की औलाद बच रही तो बता दे। तो वो दादा के होंगे चाचे ताऊ भी। नू कौन चाल्या करे? अक तेरे बाप की कोई औलाद बच रही है के? नू कह्या करे सै, अक तेरे बाप की कोई पेट की औलाद बच रही है के? थारा कोई खून सै के? चाचे ताऊ भी तो मेरे होंगे। यो कुणबा सारे चाचे ताऊआं का, ठीक सै? बेबे, मैं तो हाथ जोड़ूं, म्हारा घर में अड़ै के आंसू टपकाण की कोई जरूरत नहीं है। 2-4 हजार की जरूरत हो तो भाई के आधी रात नै दरवाजे खुले हैं, फोन कर दी तो फोन पे घेर दूंगा मैं। बात क्लियर? कह दिया मैंने उस तक। अड़ै गाँव वाली दुकान पर तो दो चार सूट दुआ लेगी छोरी के, सिवा दियो। बस, हो गया थारा काल। ए बेशर्म हो, इसा ए बाप अर इसा ए बेटा बेटी। तन्नै करया है माँ यो नाश, इब तू बेटा में खोट काढे। अरे तन्नै नू कोनी सोची, अक तेरे बेटी भी है, सारे इसके धड़ में धर दिए रपिये। के करूँ बेटी, मन्नै के नू बेरा था अक मेरे गेल यो काम हो जाएगा। मैं तो इब गाम के रुख देखण नै भी तरसूंगी, जाण के तो बहुत दूर की बात सै। ठीक सै माँ, मैं भी जाके संभालूं अपणा नै। एक उम्मीद लेके आई थी, अक भाई माँ बाप सहारा लगावेंगे, पर कोना। देख लिया, दुख में कोई साथ कोनी देंदा। बेटी तमन्ना, ए मेरे कानां के ले जा बेटी, अर के या गल में। मन्नै अपणे हाथां पे कुहाड़ी मार ली। के करूं, जै ना ल्यांदी तो हूँ जीणा हराम कर राख्या था। अरे जमीन बेचे पीछे सब किमे मेरे सिर पर। पड़गी होगी तेरे कालजे में ठंडक इब तो। के हो गया? नू कुकर बोल रहा है? ठीक बोलण लाग रही हूँ। जब पीसे दे दे रे, तो बटेऊ बच जाए रे। गया हो तो सो जी रुपया तले बिछा के नहीं। तो तू नू बता, मैं पैसे दे दियो रे, वो फिर भी ना बचे रे। मेरे लिए पीसे की सांस घाल दे रे। अरे तन्नै स्याणी नू बेरा सै, इस दुनिया में कोई आया है ना, तो गया भी सै। तो उसके सासे इतने थे, मेरे पे क्यों दोष लगावै है? अरे तू किसा आदमी सै? तू उसका एक बाप था, अर बाप सै ना अपणी बेटी खातर कुछ भी कर सकै है। अर तन्ने किमे भी कोनी करया, वो छोरी रोंदी गई थी। तो मैं पीसां तै नाट्या कोनी, 5-6 हजार रुपये साधूं था। और इब भी ले भाई, बठी उम्र क्या तो ले दो बोरी गेहूं की फिर भी गिरवा आऊंगा। और छोरी पढ़ी लिखी सै, पाछै कमाई खा लेगी, मन्ने बेरा है, ट्यूशन बांध लेगी, किते स्कूल में लाग जाएगी। हैं? तेरे बाम से किमे करो इब। तन्ने तो आपणी कर ली ना, जिद्दे तन्ने उसका सहारा कोनी लगाया, इब के सहारा लगावैगा तू? लगाण के दिनां ए कोनी लगाया तन्ने। तू तो उल्टी बात करै सै। मैं उल्टी करूँ सूं? न्यू तो तन्ने भी मरणा सै, मन्ने भी मरणा सै एक दिन। सारे आड़ै कौन टेंट लगाई बैठ्या, कोई परमानेंट सै इस दुनिया में? तेरे मुंह तै शोभा कोनी दे ये बात, अर मेरा मुंह खून्ना का भरया, इतनी ना बुलावै, मेरे पै कोनी बोल्या जांदा। या तो हर एक आदमी नै स्यामी पड़ी दिखै है, सच्चाई है। आड़ै कोई भी है ना झंडा गाड़ के कोनी बैठा है। न्यू कहा करै, जमाई मरै निर्भाग का, बेटी मरै भाग आले की। तो हम तो निर्भाग सां। म्हारै आगै जमाई गया, भगवान नै मैं क्यों ना ठाई, जो रांद कट जा री मेरी। अरे टेम आवैगा जी उठावैगा, न्यू क्यूकर ठा ले। इब देख बटेऊ की आ रही थी, तो गया वो। आ ले ठीक सै, ले चाल पड़ांगे, गोड्डा तो लिनवा के आणा ए पड़ेगा, दे छोरी तै मिल के आणा पड़ेगा। बस यही बाट देखै था के तू? अक कोढ़ बरसी हो पैर पसारै, अर मैं उड़ै गोड्डे मोड़न तै बाट देखूं। अरे फिर छोरी कोन्या के आपणी, न्यू जा नहीं कर रिश्तेदारी में। जाया जागा फिर, जाया जागा जी। ठीक सै, तेरे तै ज्यादा वो खड़्या हो जाएगा। अक इब न्यू दिखावैगा अक मैं बाप सूं, अर बाप नै मन्ने यो करया काम है। तो स्याणी या के बोलेगा इब उनका? या बात तेरे ते दिमाग में आई है तेरे या। जे तू न्यू कह मैं जाऊंगा जी, खड़्या हो जाएगा, मैं पीसे दूं तो फिर भी ना जीवर वो, इब वो लगा ले रे। घणी हंस हंस के बात मत कर। हाँ? गोलू होर का देख ले ना, वो उनका कोई था ढब्बी ढब्बी, न्यू कह प्राइवेट में वो था, मेडिकल में दाखिल और सरकारी में करवा दिया और वो जी गया। न्यू कह सरकारी में इलाज कोनी होंदे, तो किसे सांस हो तो जीवै आदमी। मैं न्यू कहूँ, मेरे आगै किसे के गाते मत गावै। मेरी कोनी हिम्मत बाबा, कोनी सुणन की, टूट रहे मेरे पैर। तो आज मेरी बेटी विधवा होई बैठी घर नै, अर टक्कर मार मार के रोज नै, कोई न्यू पूछणिया कोनी। अरे दुख तो फिर म्हारै भी सै भाई, छोरी का बटेऊ मरया, मेरे दुख कोन्या? कोन्या तेरा दुख? बता। ना होवै। इसा बाप तो किसे नै भी नहीं देवै। इसा बाप होण तै पहले तो उस बालक नै ठा ले। ठीक सै, ठा ले। तेरी आशा को तो लेट जा खाट पे, और मेरी मौत आवैगी जी ठा लिया भगवान, की बात कोनी, जाणा तो मन्ने सै। ये मेरे गोड्यां में दर्द होण लाग गया, के बेरा मैं भी क्या कद फूक लिकड़ ज्या। ना तू ना मरै। आ जा। घूंटी पी के आ रहे है, कित आऊं? लेट जा, तेरी आशा कोनी तो। हाँ, तू झुकावैगा मेरे पै बैद। लेट ली मैं तो, तन्ने खूब लिटा दी मैं। तो आशा कोनी तो अरे पत्ते की गोली ल्या दूंगा, 1 रुपये की। अरे पत्ते की गोली ना, मन्ने सल्फास की गोली ल्याके दे दे, रोड के सो के सो जाऊंगी, अड़ै खा के ना। तेरे में के सुरसी हो रही है, सल्फास की दे दूं? हाँ, सुरसी पड़ रही है मेरे में, तेरे बरगां नै घुण गेर रख्या मेरे में। बेवकूफ वाली बात करी जा, 24 घंटे लड़ाई करी जाएगी, कोई बात हुई? फेर ये सुणै कोनी के? के सुणूं, के सुणना बाकी रह गया, न्यू तो बता दे। मैं साधन करके आऊं सूं और उन कह के आऊं, पड़ोस में चालांगे। अच्छा, इब चूंद खुली है तेरी, इब बेरा पाट्या तन्ने, इब लगी कितना भीतर में है। तो क्यों माटी पिटवावै सै, किसे बड़ भी ना तो न्यू ना मानण दे, ना न्यू ना मानण दे। मैं न्यूए देखूं थी, अक दिखां तेरा कितना क अंग जलै सै। तन्ने बात सुणदे के साथ ओड़े तै तन्ने लिकड़ना था, अक स्याणी बण तो माड़ी गई। अर ल्या, बटेऊ मरया तो जाणा तो पड़ेगा। फिर मेरे भी दर्द सै, मेरा भी बळै है भीतरला न्यू तो। ठीक सै, मैं एक आधी लुगाइयां नै कहूँ सूं, अर कर ले किमे साधन करया जा तो। चाल पहला टाटा आला कै जाके आऊं, दिखां, वो आ जाएगा लेके टाटा। या देख ले, अड़ै सूती है अभी। ए! दिमाग खराब हो रहा है, इतनी जोर तै लग गया मेरे। अरे साली, मैं उड़ै पड़्या पड़्या भूखा मर गया, शर्म नहीं आई तन्नै, रांड तू पड़ी उरै। दारू पी के आया तू ही फिर? ना, मूत पी रहा हूँ मैं तो। हाँ, मूत तो पी रहा है। मैं घेटी भींच दूंगा। तो मार दी। हाँ। तो नाट नहीं गई थी कि मैं कोनी आऊँ। क्या तुम्हारा भाई? क्या कोनी आवा? तेरा बाप ने फैक्ट्री वाले के ब्याह की खेती करा, हमें रोटी खातर आदमी बाट में। क्यों? और फिर गांव के में कौन लेगा होगा तेरे पलोथने? अपने खा लेता होगा ना। मैं के हूँ? के है? गो, गो, गा। किस पे के जुल्म? अरे। हाथ ला दिया ना, अच्छी बात नहीं होगी, ले बता दी है। एक बात बता। छोरा, मार ना दिया, ले बता दी। देख, एक कोनी लगी नी, सूत कोनी आओगी। कौन है मारेगा बेटा, और क्या मारेगा? हाँ भाई। ये ढूंढ ना बसण देगा, कौन बसण देगा? क्यों छड़दम तार रया खेत ने? कितने दिन हो गए तने? एक तो एक बात बता दो, मैं दूसरे की लुगाई टोकदा हूँ तो फिर तो तुम बीच में बोलो। अरे मेरी लुगाई सै बीरबानी, हम बात करां, म्हारी तन्ने दिक्कत सै के? ये दारू पीणी रोज की रोज जरूरी सै, नू बता दे मने। पीवांगे आपां तो। हैं? तने भिखारी कर दिए। किसने कर दिए? तने कर दिए। तू आप जो होया भिखारी, टोटा बता। मैं इनको हूँ। ना इसे सुख के दिन आ गए थे जमा। ये पैसा की मोहताज होगी, किसे मांगण जोगे हो गया हम तो। मैं इनको फालतू बकवास मेरे गैल करण की जरूरत नहीं है। क्या करेगा? तो अपना काम कर ले। काम कर ले। तेरा मैं डोबा कह, तेरा मैं कह। ठीक है, ठीक है। कौन लेके आऊं? कौन ले आऊं? कौन ले आऊं? कौन ले आऊं? ठीक सै, तेरा खून ही चला दूंगा आड़े। तेरे तो बाबू है। मेरा पट्टा तो नहीं मचा रखा है। ले यार, साला बीच में आ जाए। ना। बेरा पट्टे के तो नहीं मैं। उस दिन मैंने कही थी, अब मैंने वो छोरा दिखा सपना में, भाई तो पानी की टंकी बनवा दे, अरे उसकी छितरी बनवा दे, फिर तेरा समझ में कोनी आई। मैं लुआऊंगा प्याऊ, भिजवाऊंगा तेरे नाम ते टैंकर, म्हारा कोई साला नहीं लगदा। ठीक सै, अर घणी बकवास करी ने, तीन पांच करी है, ये बुढ़ांगड़ा हाल तेरे को लोग चुपकी मर ले। ठीक है स्याणी। हाँ। मैं लालच में आया और यो सारा बगत मन्ने करवाया। ना। बेगन मचा रखा। भाई। मैं ले आऊंगी रोटी, कल ले आऊंगी, गलती हो बता दिए, लंबी बना दूंगा रांड ने गेर के रे। हाँ, तो ले आऊंगी क्या? जमा फद्दू मांड रे, नो साला कुत्ता अंडा भोंकदा है, आप अंडी जगह गू खांदा, कोई जरूरत नहीं। खावा है बना बना के नन्नरे, न्यारे न्यारे तूण। यो सारा नास मन्ने करवाया। मेरा पाछे तो नहीं भाई। अरे मत। हाथे पाए रे, बकवाड़ी मार ली। सो हूँ, मेरे को कोई डिस्टर्ब नहीं करेगा इब। हाँ। हाँ, पड़ जा मेरा। मैं किसी का बुरा करके, अरे भला हो जाएगा कि मेरा, कदे भी भला ना हो मेरा। ये औलाद खातर देखा कोठी ली, प्लाट लिया, छोरा सुख तो रहेगा भाई। आज वाह औलाद मेरे थप्पड़ मारे, धक्के मारे, के जीना करे मेरा? अरे इस अच्छा मैं जेल में दाल खा ली, दाल पी ली, रोड ही ठीक था। किसी की जमीन बेच के ना आदमी सुख ना पाया करे। ठीक सै। मर जरूर रहे हम। के बात कोनी आई समझ में? हाँ, की समझ में? इतनी जोर तो मारया मेरे। घरां फोन करूंगी, नो तो इसकी ना छुट्टी हो जाएगी। क्या हो गया? जाना क्या हो गया? बाबू। ओ ले परे ने। इब तन्ने बाबू दीख गया। खा गया तू इसने। दुश्मन है। शर्म कोनी आई। बाबू। एक बार बोल जा। बाबू, एक बार बोल ना। सुनो कोनी। एक बार बोल जा। जो कुछ होया ना, तेरी वजह तो होया है। बाबू के ऊपर हाथ ठाया था ना कल तन्ने सांझ ने, उसे की वजह तो बाबू हार मान गया और खुद के फांसी लगा ली। किसा बेटा है तू? तम मेरे ऊपर इल्जाम लगाण लाग रे। उस टाइम तो दारू पी रहा था मैं, जानबूझ के मारे थे मन्ने, बाबू बीच में आ गया था। तो फिर दारू पीनी बाबू ने सिखाई थी तेरे ते? पीसे का घमंड होया ना, हैं? जिन पैड़ां पर तू चल्या, उन्हें पैड़ां पर तन्ने मैं भी चलाई। और देख, आज हाथ धो बैठे ने, बाप तो हो गया ना बिना बाप का। आज तू इतनी बोलण लाग रही, मेरी बेटी का सुहाग ना खा गया था मैं, तेरा कल दो थप्पड़ लागे तो तेरा सब किमे याद आ गया। उस दिन मेरी बेटी गिड़गिड़ाण लाग रही थी, थारे किमे याद कोनी आया, वा रोंदी गई थी घर तै। एक बार बोल। भाई, मामला घड़िया का इंतजाम करा इतना। माँ, गलती होगी मेरे पे, मन्ने कोन बेरा था अक यो इतने गलत रास्ते पर चाल पड़ेगा। मेरे तो बस पीसा की नू हो रही थी भई तेरे पीछे घर परिवार कोनी रहा, अर वे पीसे अपने काम आवैंगे, अर मैं कोन नाटी, एक तो मन्ने तेरे रपिये ना दिए, इसे के नीत में कोनी थी। यो इन्हें बोला, क्यों उस तै रपिये दिए के काम आवैंगे, प्लाट लेऊंगा, आगे मेरा काम आवैगा। मेरी गलती जमा नहीं थी बेरा माँ। अर इब इसे माणस धोरै मैं भी कोनी रह सकती, जो आज अपने बाप ने खा गया, काल ने तो यो मेरी गेल्या भी कोई भी हरकत कर सके है। तो हम मन्ने सारे छोड़ के जाओगे के? मैं ना रहूं तेरे धोरै, तू तो बहुत खतरनाक आदमी हो लिया पीसे के चक्कर में। हाथ जोड़ूं स्याणी। तेरा बाबू आ जाएगा उल्टे ना हाथ जोड़न तै, बता। खतरनाक वो बिरानी धनमाया ने बना दिया मैं। हाँ तो फिर? मेरी मेहनत की कमाई होंदी ना, फिर मानदा कोनी मनूर। आज बेरा पट्या, उस टाइम पर ना बेटा ने देखी, ना खसम ने देखी, घर की जगह बिटोड़ा हो गया। के रह गया इस घर में? इसमें धूल उड़ण लाग गई मैं। बिगाना पीसा कोनी भाब्या करे। एक बार राजी हो गया था भी।